मौसम केॾी न अॼु हसीना सुहिणी, मौसम केॾी न अॼु हसीना सुहिणी, प्यारी एॾी जो सफ़ा आहे तो जहिड़ी। कारा ककर छायल आहिनि खोड़ आसमानी, कारा ककर छायल आहिनि खोड़ आसमानी, तुंहिंजे बाहुनि जी सुहिणी यादि आई। हले पई थधिड़ी हीर जो सिंध मड़िजी, ज़ुल्फुनि तुंहिंजुनि मींहं भिगुलुनि, चहिरो मुंहिंजो जो चुमियो, मूंखे आहे सभिनीनि खसारनि खां मिली आज़ादी। नज़ारो त आ प्यारो, ओ इहो साम्हूं वण वारो, कण कण जो मां आवाज़ ॿुधी निकितुमि ॿाहिरि, ॾिठी ढिठी मींहं ऐं ॿारनि सां भरियल मिली। ॿारनि जी ख़ुशीअ मां रड़ वरी मथां रड़ हुई, आले दर अंदरि लिकियल हिकु हसीना बीठी हुई। वार छंडे मां केराए पाणी अख अख सां मिलाई, हू तकड़ में ॾिसी मूंखे अंदरि वई लिकी। मां उन बरसाति में भिगल परी जो वयमि बणिजी, ऐं कयमि इंतज़ार ॿाहिरि घिटी में शाम पूरी, ऐं कयमि इंतज़ार ॿाहिरि घिटी में शाम पूरी। थियो छा पर हू न आई, छाइजी वई बसि उदासी। थियो छा ॿिए ॾींहुं हुन कासिदा मोकिली, हुकुम आयो घिटी में पहुचां ॿाहिरि निकिरी, हुकुम आयो घिटीअ में पहुचां ॿाहिरि निकिरी। ॿुधी इहो सर्वेच भॻुमि बिना हिकु जुती, दीदार थियो मूं तां बरसाति जी परी पाती, आख़िरकार मुंहिंजी हू वई बणिजी। प्यार चांडिया मुंहिंजो आहे बरसाती पाणी, बरसाति आहे मूंखे इन लाइ ॾाढी।